ये जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ फिर से अपन नया व्लॉग लेके। तो आज के जो व्लॉग हे, ओकर टॉपिक रही मेकअप के बारे में। संगवारी हो, बहुत सारा कमेंट आए रहिस हे कि दीदी आप कैसे मेकअप करथो, अपन मेकअप के वीडियो बना के डालो करके। तो मैं सोचे हूँ आज कि आज चलो बना ही देथों करके। तो आज मैं मेकअप वाला वीडियो बनाने वाली हूँ संगवारी हो, कि मैं हा जब रील्स वगैरह, वीडियो वगैरह शूट करथों तो कैसे मेकअप करथों। बहुत ही सिंपल मेकअप करथों संगवारी हो मैं हा, लेकिन आप मन के, बहुत झन मन के कमेंट भी आथे कि कुछ ज़्यादा मेकअप हो गे हे, ये वो, है ना, नेगेटिव कमेंट भी आथे संगवारी हो कोई कोई झन के। तो वोकर मन के लिए भी आज के वीडियो रही। देखो आप मन हा कि मैं कितना सिंपल थोड़ा ही मेकअप करथों, तो वो जैसे मेकअप करथों और आप मन ला वीडियो के माध्यम से आज मैं दिखाहूँ संगवारी हो। और कुछ रील्स वगैरह भी आज शूट करहूँ करके सोचे हूँ मैं हा, है ना। तो संगवारी हो, चलो फिर अभी तो फिलहाल मोला खाना के तैयारी करना है और मैं अभी बनाने वाली हूँ मेथी के भाजी। मेथी भाजी है ना, बहुत अच्छा लगथे संगवारी हो। बहुत झन मन तो नहीं खावय, जानत हों मैं हा, बहुत झन मन सिर्फ ओकर फोरन देथे और हमन तो खाथन संगवारी हो, बहुत पसंद है हमन ला, है ना। मोर पापा के फेवरेट भाजी रहिस हे मेथी भाजी हा। वो सीजन आय ना तो हर 2 दिन के बाद मेथी भाजी ही बने हमर घर में। तो अभी तो ये सीजन के पहला सब्जी हरे, है ना, पहली बार हमन मतलब खात हन मेथी के भाजी ला। तो चलो संगवारी हो, मैं बनाहूँ और आप मन ला भी दिखाहूँ कि मैं कैसे बनात हूँ तेला। और आप मन कमेंट में बताहू कि आप मन किस तरह से बनात हो। नया नया अलग अलग तरीका, कई झन मन फल्ली ला ऐसे कूट के डालथे संगवारी हो। मैं यूट्यूब में वीडियो देखत रहूँ ना, तो मैं देखे हूँ कि फल्ली ला भी डालथे करके, लेकिन मैं वो सब नहीं डालों। जैसे हमन सिंपल घर में बनाथन वैसे ही बनाहूँ। तो चलो आप मन बने रहो व्लॉग में संगवारी हो, चलथन किचन में। तो संगवारी हो, भाजी ला बनाए से पहले ओला निमारे ला पड़थे, मतलब सुधारे ला पड़थे। त अभी मैं हा भाजी ला तोड़त हूँ संगवारी हो, ओकर पत्ती पत्ती ला, मेथी भाजी के जो है पत्ती पत्ती ला ही बनाए जाथे, तो मैं वही ला तोड़ के अलग करत हूँ। मोला बहुत ज़्यादा बोर लगथे संगवारी हो भाजी तोड़ना, खास करके जब मैं अकेले रहिथों त। तो मैं हा म्यूजिक सुनत सुनत तोड़त रहूँ संगवारी हो, म्यूजिक एंजॉय करते करते, है ना, और साथ में फ्रूट्स और जूस भी पियत रहूँ। तो संगवारी हो, टाइम के पता नहीं चलिस हे, म्यूजिक के साथ जल्दी जल्दी भाजी टूट गे और फिर एला मैं हा धो के बर्तन में छान के रख लिए हूँ संगवारी हो। और ये तरफ देख सकते हो आलू भी उबल चुके हवे और मैं हा सब्जी के लिए प्याज, टमाटर, लहसुन, मिर्ची काट लिए हूँ। और चलो संगवारी हो, जीरा डाल देथन, साथ में डाल देथन लहसुन और मिर्ची, लाल मिर्ची और प्याज। तो संगवारी हो, हमन अच्छा से पहले, सबसे पहले तो भून लेबो, अच्छे से भून जाही ना, रेड एकदम मस्त। ओकर बाद टमाटर ला डाल देबो संगवारी हो, टमाटर ला डाले के बाद भी भून लेबो और हल्दी भी डाल लेबो। तो देखो चुटकी बजाते ही आलू भी काट दिए संगवारी हो। तो एला अच्छे से भून लेबो, भूने के बाद फिर आलू ला डाल के मिक्स कर लेबो। आलू पहले से उबले हुए रहिस हे संगवारी हो, तो नहीं लगिस हे पकाए बर। अब चलो संगवारी हो, भाजी ला डाले के टाइम आ गे हे। तो मैं डाल देथों यहाँ पे भाजी ला। भाजी भी एकदम जल्दी चुर गे संगवारी हो। तो नमक ला मैं अभी डालत हूँ स्वाद अनुसार, पहले डाले में समझ नहीं आया ना। तो संगवारी हो देख सकते हो, एक भाग में भाजी मस्त चुर गे, दूसरी बार में वो देखो बहुत ही अच्छा मस्त टेस्टी दिखत हे संगवारी हो भाजी। और देखो, और ये हो गई पूरा मेथी भाजी के सब्जी हा रेडी संगवारी। संगवारी हो देख सकते हो सब्जी बन के रेडी हो गई। अब मोर से तो इंतजार नहीं होथे, सब्जी के खुशबू से ही एकदम भूख लगे लग गे मोला, है ना। तो संगवारी हो मैं सोचत हूँ कि रोटी बनाए में टाइम लगही, तो मैं हा चीला बनाहूँ, चावल आटा के नहीं, गेहूं आटा के चीला बनाहूँ, है ना। काबर कि हमारे पास चावल आटा नहीं है संगवारी हो, तो हम गेहूं आटा से ही चीला बना सकथन, है ना। तो दिखाहूँ आप मन ला, वैसे गेहूं आटा के चीला भी बहुत अच्छा लगथे। मैं तो एक दो बार बनाया हूँ, वीडियो में ही देखे रहे हूँ यूट्यूब के, और फिर ट्राई करे रहे हूँ, लेकिन बहुत अच्छा बने रहिस संगवारी हो। तो अभी चलो आप मन ला भी दिखाहूँ कैसे बनात हूँ तेला, फटाफट से बन जाही। तो चलो फिर। तो चीला बनाए बर मैं यहाँ पे ले लिए हूँ थोड़ा सा गेहूं के आटा, ओमा डाल दिए हूँ बारीक कटे हुए मिर्ची और टमाटर, ओमा साथ में स्वाद अनुसार नमक डाल लेबो संगवारी हो, और थोड़ा सा हल्दी, एकदम थोड़ा सा। ओकर बाद पानी डाल के, जैसे हमन चीला के लिए बैटर बनाथन ना, जैसे चीला के लिए घोल बनाथन, वैसे ही सेम बनाना है संगवारी हो। हल्का सा गाढ़ा और हल्का सा, मतलब ज़्यादा ढीला नहीं करना है ना, ज़्यादा गाढ़ा नहीं करना है, अच्छे से फेंट लेना है। ओकर बाद तवे पे हमन डाल लेबो तेल संगवारी हो। जैसे चीला ला बनाथो आप मन ह, सेम टू सेम वैसे ही बनाना हेवे, और एकदम मस्त से पलट भी जाथे संगवारी हो। तो चलो ढक के पका लेथन। और देखो, चलो अब एला पलटे के टाइम आ गे। तो देख सकथो संगवारी हो, कितना मस्त से सेकाए हेवे। तो दूसरा साइड ले भी सेक लेथन तेल लगा के मस्त से। तो हमर जो चीला है वो बन के रेडी हो चुके है संगवारी हो। तो चलो, अब समय आ गे सर्व करे के टेस्टी टेस्टी मेथी भाजी के सब्जी और गेहूं आटा के चीला। तो संगवारी हो, देख सकथो मोर सब्जी और चीला के रोटी दोनों रेडी हो चुके हेवे। और मैं तो जात हूँ खाए बर, मोला बहुत ज़्यादा भूख लगत हे संगवारी हो। तो आप मन से मिलता हूँ मैं ह खाना खाए के बाद मेकअप वाले वीडियो में, ठीक है? चलो फिर बने रहो अपन व्लॉग में। तो संगवारी हो, चलो मैं आप मन ला अब दिखात हूँ मेकअप, है ना, सिंपल मेकअप जो मैं करता हूँ वीडियो बनाए के लिए। और कभी और वीडियो बनाऊँ तो मैं आप मन ला अच्छा वाला मेकअप भी दिखाऊँ, पार्टी वियर, शादी वादी में जो मैं हमेशा करता हूँ, है ना, हैवी थोड़ा। तो अभी रिंग लाइट सेट हो गई है, ये देखो। ठीक है संगवारी हो, चलो दिखात हूँ मोर पास का का मेकअप प्रोडक्ट है। वैसे तो बहुत सारा है, लेकिन ओमा से पाँच छः प्रोडक्ट ही यूज़ होथे, है ना, बाकी सब अइसने हरे देखे के। चलो दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, इतना सारा सामान है, सब ला यहाँ पे। ये देखो, इतना सारा मेकअप के प्रोडक्ट गिरथे अच्छे अभी भी, है ना। लेकिन अभी एमा तो सारा सामान भी नहीं है संगवारी हो, आधा सामान जो है वहाँ मोर घर में है, ससुराल में, है ना। काबर कि मैं जरूरत के हिसाब से ही लाए रहे हूँ, तभो ले बहुत सारा चीज़ें में से मैं यूज़ ही नहीं करूँ, मतलब ज़्यादा से ज़्यादा यूज़ ही नहीं करूँ, दो ही चार यूज़ करता हूँ। काला काला यूज़ करता हूँ, तेला आप मन ला दिखाहूँ। आप मन देख सकते हो, एकदम ऐसे कबाड़ी टाइप से दिखत हेवे सामान मन ह। तो चलो फिर संगवारी हो, शुरू करते हैं मेकअप, ओके। तो संगवारी हो, मैं जस्ट अभी फेस वॉश करे हूँ और मोर फेस में अभी, चेहरा में कुछ भी नहीं लगे है, है ना। इसलिए अभी जस्ट मैं हमेशा मेकअप करे से तुरंत पहले फेस वॉश करता हूँ, धोता हूँ, काबर कि मोर फेस जो है ऑयली स्किन हरे मोर चेहरा ह, तो बहुत जल्दी ऑयल आ जाथे। फिर ओकर ऊपर मेकअप करने में मतलब अच्छे से बने नहीं, है ना, मोला ठीक नहीं लगे, तो मैं तुरंत पहले ही फेस वॉश करता हूँ। चलो सबसे पहले मैं हा संगवारी हो कौन से प्रोडक्ट यूज़ करहूँ, ओला अपना बतात हूँ। तो संगवारी हो, सबसे पहले मैं हा ये निविया के मॉइस्चराइज़र लगाहूँ अपन फेस में, काबर कि अभी ठंड के दिन हरे, तो फेस जो है बहुत ज़्यादा रफ रफ हो जाथे चेहरा ह, है ना, एकदम रूखा रूखा सा। तो ये मॉइस्चराइज़र ह थोड़ा नमी लाही चेहरा में, ओकर वजह से मैं हा सबसे पहले थोड़ा सा मॉइस्चराइज़र लगात हूँ संगवारी हो, एकदम थोड़ा सा, ये देखो बस इतना, ज़्यादा नहीं, क्योंकि ज़्यादा में बहुत ज़्यादा ऑयली हो जाही फेस ह। संगवारी हो, निविया के हरे ह, निविया के सॉफ्ट वाला मॉइस्चराइज़र है ना, तो मैं यही वाला यूज़ करत हूँ हमेशा। चेंज होवत रहिथे वैसे मॉइस्चराइज़र ह, तो कभी एक ठो मॉइस्चराइज़र ला नहीं लगाओं मैं हा, हमेशा तो चेंज होते ही रहिथे, है ना। तो एला भी पतिदेव यही वाला लाए, तो ये लगात हूँ अभी, देख सकत हो। कैमरा में देख के तैयार होए में अच्छे से मोला समझ नहीं आते, है ना। अभी तो शुरुआत करे हूँ, देखथन आगे आगे होथे भी नहीं। छोटे वाला मिरर रखे ला पड़ही, सामने में लगत हे। तो संगवारी हो, मॉइस्चराइज़र लगाए के बाद में ये वाला देख सकते हो आप मन, पॉन्ड्स के बीबी क्रीम, है ना, पॉन्ड्स के बीबी क्रीम, यही ला लगात हूँ संगवारी हो मैं हा, और कुछ दूसरा फाउंडेशन नहीं लगाओं। मोर पास वैसे एक और फाउंडेशन है, दिखात हूँ आप मन ला। ये देखो, ये वाला फाउंडेशन संगवारी हो, एक सेकेंड, मेबलिन के हरे हा, ये देखो डार्क शेड में हवे, लेकिन ये फाउंडेशन ला मैं अभी तक सिर्फ एक ही दो बार यूज़ करे हूँ, शायद वीडियो वगैरह बनाए के टाइम। मोला ये अच्छा लगथे, हल्का भी है और मतलब अच्छा ही लगथे संगवारी हो, सेट हो जाथे स्किन में, है ना, ज़्यादा ब्राइट नहीं दिखे। तो चलो फिर बना लेथन। ये देखो संगवारी हो, बस इतना ही लेना हेबे, ज़्यादा नहीं। ये देखो, थोड़ा सा ही लेबो और इतना ही हो जाथे मोर फेस में तो। ज़्यादा नहीं लगाओ, ज़्यादा में फिर और लगथे बहुत ज़्यादा। तो एला हाथ में ऐसे में हम मिक्स कर लेथन। मैं एला अपन हाथ के मदद से ही लगाथों संगवारी हो, कभी भी मैं हा मतलब ऐसे ब्रश व्रश यूज़ नहीं करे हूँ अभी तक। तो मैं बिंदी निकाल लेथों। ब्रश वगैरह यूज़ नहीं करों मैं, हाथ के हेल्प से ही लगा लेथों फैला फैला के। वैसे ब्रश से या स्पंज से करना चाहिए बोलथे, लेकिन मोला हमेशा जल्दी रहिथे तो मैं हाथ से ही करथों, है ना। काबर कि अभी मैं चाहता तो स्पंज से आप मन ला दिखा सकत रहों, लेकिन मैं हा आप मन ला वही दिखाना चाहत हूँ जो मैं हा वीडियो रील वगैरह बनाथों, नॉर्मल व्लॉग शूट करथों, तब मैं हा ये मेकअप करथों, वो आप मन ला दिखाना चाहत रहों संगवारी हो कैसे करथों ओला। ओकर वजह से मैं हा कुछ भी अलग नहीं करत हों यहाँ पे, ठीक है। तो संगवारी हो, मोर पास ये फिटमी के कॉम्पैक्ट पाउडर भी है, तो मैं यही ला लगात हूँ। और एकर अलावा ब्लू हेवन के भी लगात रहों, है ना, वो ख़त्म हो चुके है, तो आप मन ये वाला मैं दिखात हूँ आप मन ला, ठीक है। तो चलो फिर लगा लेथन। मैं मतलब वो बीबी क्रीम लगाए के बाद डायरेक्टली यही लगात हूँ संगवारी हो, एकर बाद और कुछ नहीं लगाऊँ। ठीक है, तो संगवारी हो, पाउडर लग चुके हे। अब आगे के मेकअप करथन। आगे अब मैं संगवारी हो आई मेकअप के बात, अब मैं आई मेकअप की बात करत हूँ संगवारी हो। मैं आई मेकअप वैसे तो हमेशा हर वीडियो में आप मन देखे हो, हर वीडियो में मैं आई मेकअप नहीं करूँ, कभी कभी ही कोई कोई वीडियो में ही आई मेकअप ला करत हूँ मैं हा ज़्यादातर। और सिंपल से आई मेकअप फिर भी मैं आप मन ला दिखा देत हूँ, जो ऐसे ही नॉर्मली हल्का फुल्का मैं करके दिखा देत हूँ आप मन ला, ठीक है संगवारी हो। तो चलो फिर करथन आगे के। संगवारी हो, मोर पास अभी फ़िलहाल ये दो पैलेट ही हवे, ये थोड़ा हैवी मेकअप के लिए और ये सिंपल मेकअप के लिए। काबर कि जो मोर पास और भी पैलेट है ना, वो वहाँ छूटे हुए है, सारा मैं लेके नहीं आया हूँ। तो सिंपल के लिए ये वाला काफ़ी है संगवारी हो, ठीक है। मिरर रख लेता हूँ। तो संगवारी हो, देख सकथो मोर आई मेकअप हो चुके हवे। मैं बहुत हल्का सा ही लगाए हूँ, पिंक और थोड़ा सा गोल्डन, ठीक है। बस इतना ही संगवारी हो, ज़्यादा कुछ नहीं करूँ, हल्का ही रखूँ आई मेकअप। वैसे तो मैं नॉर्मल वीडियो बनाता हूँ तो इतना ये आई मेकअप भी नहीं करूँ, सिर्फ आई लाइनर लगाता हूँ और फिर लिपस्टिक, है ना। लेकिन आप मन ला दिखाना रहिस, ओकर वजह से थोड़ा सा लगा लियो सिंपल सा, ठीक है। संगवारी हो, मोर पास आई लाइनर भी तीन प्रकार के है। एक ये लिक्विड वाला, और ये भी लिक्विड वाला ही हरे, ये भी है ना, अलग अलग कंपनी के हरे संगवारी हो। और ये जो हरे हुडा ब्यूटी के वाटरप्रूफ वाला जेल लाइनर हरे हा, लेकिन ये वाला लाइनर ला मैं नहीं लगाऊँ, मोला बहुत ताम झाम लगथे वो। ये सिंपल सा लाइनर लिक्विड वाला, यही सबसे अच्छा लगथे रियल में। तो चलो संगवारी हो, लाइनर लगा लेथन फटाफट से लाइनर। मोर साथ हमेशा यही होथे संगवारी हो, एक साइड के लाइनर थोड़ा सा अलग, एक साइड के थोड़ा सा अलग हो जाथे। और अभी वीडियो बनाए के चक्कर में और थोड़ा सा, चलो जान दो, मैं उतना ध्यान नहीं दूँ, है ना। मतलब मिटा के फिर से लगाओ, ये वो मैं नहीं करत रहूँ संगवारी हो। जैसा लग गे, एक बार लग गे, फिर मैं दोबारा वाला नहीं लगात रहूँ। तो आई मेकअप कंप्लीट हो चुके हे संगवारी हो, देख सकते हो। तो संगवारी हो, इतना सारा लिपस्टिक है, तो मैं सोचत हूँ कि अपन ड्रेस के हिसाब से, सूट के हिसाब से वो कलर के लिपस्टिक लगाऊँ। ये देखो, ये मैरून वाला, ठीक है। लिपस्टिक लगा लेथन संगवारी हो फटाफट से। फिर हो गया मेकअप कंप्लीट, है ना। तो संगवारी हो, लिपस्टिक भी लग चुके हे, देख सकते हो। आई मेकअप और लिपस्टिक हो चुके हे कंप्लीट। तो चलो अब आगे के बच गे, तो जो मोर बिंदी ला भी लगा लेथों संगवारी हो। शादी से पहले ना बिंदी लगात रहूँ, मतलब कुछ भी जो चीज़ शादी से पहले नहीं लगात रहूँ, वो चीज़ के पहले ही आदत रहिथे। जब शादी के बाद लगाए के आदत हो जाथे बिंदी जैसे कि, तो फिर नहीं लगाए रहिबे कभी तो एकदम ऐसे अधूरा अधूरा से लगथे संगवारी हो। और सिंदूर जब तक नहीं लगे तब तक ऐसे लगथे कि मेकअप पूरा ही नहीं होए, है ना। तो चलो अब मैं हेयर स्टाइल कर लेथों। का हेयर स्टाइल करूँ, समझ में नहीं आते। हेयर स्टाइल करे बर बाल ही नहीं बचे संगवारी हो, ओतका कन तो एकदम पतला हो गए हे। खास करके यहाँ राजस्थान आए के बाद मोर बाल बहुत ज़्यादा झड़िस हे और पतला होइस हे। और मैं कटिंग भी करवाए हूँ साथ में, कटिंग करवाए हूँ तो खैर अलग बात है, ऊपर से साइज ही छोटे होइस हे, लेकिन जो मोटा रहिस हे थोड़ा सा बाल हा, थोड़ा बहुत बाल रहिस हे, तेन एकदम पतला हो गया। अभी ऑयल नहीं लगाए हूँ तो इतना पान दिखाथे संगवारी हो, तेल लगाए के बाद तो कितनी पतला हो जाथे। तो चलो फिर हेयर स्टाइल करथन, देखथन अतना कन बाल में कौन सा हेयर स्टाइल हो सकथे। संगवारी हो, ऐसे कोई हे का बताओ मोला, ऐसे कोई इंसान हे, कोई भी ऐसे इंसान हे? देखो एक बार में इतना कन बाल झड़त हे, देख सकते हो। अभी मैं थोड़ा सा कंघी ही चलाए हूँ। संगवारी हो, आप मन ही बताओ कमेंट करके मोला, मोर बाल झड़े से मैं कैसे रोकूँ, का करना चाहिए मोला, ऐसे कौन सा तेल लगाना चाहिए, कौन सा दवाई खाना चाहिए? ऐसे कोई हवे का सब्सक्राइबर मन हा, है ना, दुनिया में जे मन हा बोल सके एकदम दावे के साथ कि मोर बाल नहीं झड़े करके? ऐसे कोई होही तो कमेंट करो संगवारी हो, काबर कि अभी 90% लड़की मन के बाल झड़त हे, 10% ही होही जे मन तेल तको नहीं लगाए, ना कभी बाल के केयर भी नहीं करे, कुछ भी नहीं करे संगवारी हो, हमन अतना भी नहीं करे, तब भी से ओकर मन के बाल झड़बे नहीं करे। पता नहीं भगवान ओला कहाँ कैसे बना के भेजे हे, है ना। हमन जितना ज़्यादा केयर करथन उतना ज़्यादा बाल झड़थे, ऐसे लगथे मोला कि पहले मैं हा बाल में, शादी से पहले संगवारी हो मैं बाल में तेल नहीं लगात रहूँ, कुछ भी तेल नहीं लगात रहूँ, न मैं वॉश करे से, धोए से पहले भी तेल वेल कुछ भी नहीं लगात रहूँ बाल में, लेकिन फिर भी मोर बाल इतना नहीं झड़त रहिस हे, काफ़ी मोटा रहिस हे, मतलब एक साइड के बाल, एक साइड के बाल इतना मोटा रहिस हे संगवारी हो, तो एक पूरा पूरा बाल ह एक साइड के बराबर हो गया है। मैं कुछ केयर नहीं करत रहूँ तब भी मोर बाल नहीं झड़त रहिस हे। शादी के बाद जबकि मैं तेल लगाना स्टार्ट करे हूँ तो कितना सारा तेल चेंज करके देख डालो संगवारी हो, लेकिन बाल जो झड़ना चालू होइस हे, वो रुके के नाम ही नहीं लेवत हे। ये देखो, देख सकते हो, अतका कन बाल रोज के झड़थे। यही बाल हवे सिर में रहितिस तो मोर बाल कितना घना रहितिस, सोचो। बाल सुलझ गए हे। चलो, कहाँ सुलझे? संगवारी हो, ज़्यादातर मैं वीडियो में बाल ला खुला ही रखथों ज़्यादातर, काबर कि कुछ हेयर स्टाइल अच्छा ही नहीं लगे, ऐसे लगथे मोर ऊपर। और जूड़ा वगैरह करे बर मोला अकेले से खुद से नहीं बने जूड़ा, कोई कर देथे तो बन जाथे संगवारी हो। तो ये बीच में निकल गई। संगवारी हो, कौन तो है का मोला कमेंट करे रहिस, तोर आँखी एकदम बड़े बड़े हे कहिके। तो हाँ, वो तो मोला पता है, मोर आँख बड़े हे करके, लेकिन अइसने बेइज्जती वाला कमेंट काहे करथो यार, गोटर्रा गोटर्रा आँखी हे, ये वो ऐसे लिखे रहिस हे भाई। आँख, मोर आँख के कितना तारीफ करथे पता है आप मन ला, मोर घर के मन हा, मोर फैमिली वाले मन, हर कोई जो भी मोर से मिलथे ना, मोर दोस्त, मोर स्कूल टाइम में मोर फ्रेंड्स मन हा, सब कोई मोर आँख के अभी तक तारीफ करथे कि तोर आँख में लाइनर वगैरह कुछ भी लगाथस तो बहुत अच्छा दिखथे करके, है ना। अब आप मन तो ऐसे बेइज्जती कर देथो भाई। चलो फिर मैं एक ठो आप मन ला किस्सा सुनाना चाहत हूँ संगवारी हो। पता है एक बार का होय रहिस हवे? अगर आप मन राज रानी और मतलब राज और रानी मन के दोनों जन के लव स्टोरी वाला वीडियो देखे हो ना, तो आप मन ये बात ला जानत हो। वो टाइम पे का होय रहिस हे, मेले में ओमन मिले रहिस हे, है ना, मेला में। अगर ओमन के लव स्टोरी देखे हो तो जानत हो संगवारी हो, मेला में ओमन मिले रहिस हे दोनों कोई। तो मैं भी रहे हूँ साथ में, और ऐसे होइस हे कि झूला में, जो हवाई झूला नहीं होथे, तो इत्तेफाक से ऐसे हो गए कि वो झूला में रानी और जीजू बैठना चाहत रहिस हे, लेकिन चार झन ला पहले बैठाथे, फिर ओकर बाद चार झन ला बैठाथे, ऐसे करथे ना, जब भीड़ रहिथे बहुत ज़्यादा ना। तो वो बीच में मैं और जीजू साथ में हो गए, और रानी और मन ह अलग हो गए संगवारी हो, अलग वे में हो गए। तो जीजू और मैं साथ में बैठे रहे, और हमारे सामने में कोई दूसरा दो झन लड़का मन बैठे रहिस हे ना, जेमन ला हमन नहीं जानन ते मन ह। तो संगवारी हो, वो जो मोर सामने में लड़का बैठे रहिस हे, वो मतलब इतना टाइम से मोर आँखीच ला घूर घूर के, घूर घूर के देखत रहिस हे, बहुत टाइम से देखत रहिस हे, है ना। फिर झूला चालू होइस हे, झूला चालू होइस हे, स्टार्ट होइस हे, त मोर से बात करे लग गे। वो बोलथे कि आप डरो मत, मैं हूँ ना, आप डरो मत, आपको डर लग रहा है, मैं जानता हूँ, मैं कई बार झूल चुका हूँ इस झूले में, तो आप डरो मत, मैं हूँ ना, मैं हूँ ना। बस इसने कहत रहे संगवारी हो, त झूला खत्म होत ले, और जीजू ला मैं इतना कोचकत रहे हूँ कि जीजू, जीजू, ये लड़का का बोलत हे मोला करके, लेकिन कहाँ सुने वो, हाँ, ओकर ध्यान तो दूसरा साइड रहिस हे, रानी तरफ रहिस हे, गलती से दूसरा वाला हम बुग्गी में बैठ गे रहिस हे, तो वही डाला देखत हे। मैं सोचेंव, मोर बगल में बैठे हूँ मैं, हाँ, और मोला सामने वाला लड़का का कमेंट करत हे, तेला सुनबे नहीं करत हे, वो इतना अपन मगन रहिस हे। तो लड़का फिर लास्ट में मोला बोलथे, दो तीन राउंड बचे रहिस शायद झूला में, तो लास्ट में मोला बोलथे, आपकी आंखें बहुत सुंदर है, क्या मैं ले सकता हूँ, क्या आप मुझे अपनी आंखें दे सकती हो? ए भगवान, मैं तो पागल हो गया, मैं बात ला सुन के संगवारी हो, ऐसे कोई काकरो आँखी मांगथे का बताओ? अब कौन अपन आँख ला देथे भाई, कोई ला निकाल के? तो संगवारी हो, ये इंसिडेंट होए रहिस हे मेला में, और अभी तक मोला वो चीज़ ह एकदम अच्छे से याद है, काबर कि वो बहुत अजीब टाइप से रहिस हे। और पता है, झूला से उतरे के बाद हमन जब कुछ खात रहेन, शायद आइसक्रीम वगैरह कुछ खात रहेन, तो फिर से वो लड़का घूम फिर के पता नहीं कहाँ से आइस हे, और फिर दोबारा मोला वही कमेंट करिस संगवारी हो, फिर से मोला वैसे बोलिस हे कि आप मुझे अपनी आँखें दे सकती हो क्या प्लीज? फिर वैसे बोलिस तहन भाग गे, मतलब अपन दोस्त मन के साथ मतलब मिल के मस्ती करत रहिस, ऐसे शायद हो सकथे बैट वैट लगाए रहिस होही, है ना। तो ऐसे ऐसे चीज होत रहिथे संगवारी हो, है ना। कुछ कुछ ऐसे मोमेंट रहिथे जो एकदम हमेशा के लिए यादगार रहिथे, फनी टाइप से। तो चलो संगवारी हो, बात बहुत हो गई, अब चलथन हेयर स्टाइल बनाए की ओर। तो हेयर स्टाइल में हाँ बीच में निकाल लिए हूँ, तो मैं हाँ संगवारी हो, मैं ज़्यादातर ऐसे ही हेयर स्टाइल बनात हूँ, तो आप मन ला वही ला दिखा देत हूँ। ये देखो, ऐसे बाल लेके तो फोल्ड कर लो, ठीक है। फिर थोड़ा सा बाल लो ऊपर से। ये देखो संगवारी हो, हेयर स्टाइल एक साइड के बन चुके हैं। सेम वैसे ही दूसरे साइड ला भी बनाना है, है ना, सेम टू सेम। तो चलो फिर से वैसे ही बाल पकड़ लेते हैं एक साइड से। ये एकदम कॉमन से हेयर स्टाइल है संगवारी हो, कुछ यूनिक नो है। और मैं अकेले में सिर्फ यही बना सकता हूँ और कुछ बना ही नहीं सकूँ। और अच्छे हेयर स्टाइल के लिए मोला कोई काकरो जरूरत पड़ी, है ना। और संगवारी हो, मैं ज़्यादातर खुला बाल ही एकर सेती करथों, काबर कि मैं थोड़ा सा भी जूड़ा कर लूँ या ऐसे क्लिप लगा लूँ, चोटी कर लूँ ना, तो मोर सिर एकदम दर्द करे लग जाथे, बहुत ज़्यादा सिर दर्द करे लग जाथे। फिर वो सिर दर्द ना, जब तक मैं सो के नहीं उठूँ तब तक ठीक नहीं होय। ये बीमारी है मोला, ओकर वजह से बहुत कम ही आप मन मोला जूड़ा उड़ा करे हुए देखहू। खुला ही ज़्यादातर मैं रखथों, वही नाम से रखथों संगवारी हो, काबर कि मोला शौक नहीं है खुला रखे के, बस वही कारण है, ओकर वजह से रखथों मैं, है ना। ये देखो, ये दूसरा साइड के भी बन गए। संगवारी हो, देख सकथो, मोर मेकअप भी यहाँ सेट हो चुके हवे, है ना। तुरंत जब मेकअप करे रहिथन तो थोड़ा फेस अलग ही दिखथे तुरंत में, थोड़ा देर बाद ही ठीक दिखथे वो, मतलब सेट होए के बाद। ये देखो आई मेकअप। संगवारी हो, वैसे तो मोर कोई इरादा नहीं रहिस हे मेकअप वाला वीडियो बनाए के, काबर कि मैं कोई मेकअप आर्टिस्ट नो हूँ और मोला कोई एकदम अच्छा से मेकअप करे बर भी नहीं आए। अपन काम चलाऊ खुद के करे बर आथे, बस खुद के ला कर लेथों, वही बहुत बड़ी बात है संगवारी हो। तो मोर ऐसे कोई इरादा नहीं रहिस हे मेकअप वाला वीडियो बनाए के, लेकिन संगवारी मन के, आप ही मन के कमेंट आत रहिस हे कि मेकअप वाला वीडियो डाल दो। मतलब मैं पूछे रहे हूँ कि कुछ कंटेंट बताओ मोला करके, तो आप मन मेकअप वाला वीडियो के लिए बोले हो संगवारी हो। और आप मन एक और चीज़ के लिए बोले हो, ज्वेलरी कलेक्शन के लिए, ज्वेलरी कलेक्शन दिखाओ करके भी बोले हो आप मन, लेकिन ज्वेलरी कलेक्शन दिखाना अभी संभव ही नहीं है संगवारी हो अभी तो फिलहाल। तो ये देखो, दोनों साइड के हो गए हवे, है ना, हेयर स्टाइल कंप्लीट। देखो संगवारी हो, तो हमारा हेयर स्टाइल भी अब हो चुके है, बाल भी हो गए। अब एला पीछे साइड आप मन चाहो तो गूंथ भी सकथन एला, है ना, चोटी भी कर सकथन, और चाहे तो ऐसे खुला भी छोड़ सकथन संगवारी हो, ऐसे नॉर्मली पीछे साइड खुला भी छोड़ सकथन। मैं जैसा चाहो कर सकथो, मैं तो क्लचर ही लगा लेथों। ठीक, तो हो गई संगवारी हो, ये साइड के। चीज, सबसे लास्ट एंड सबसे इम्पोर्टेंट चीज बचे हे, रुको बता दूँ। लास्ट और सबसे इम्पोर्टेंट चीज सिंदूर, है ना? सिंदूर लगा लेथन, एला तो मैं कैमरा में देख के भी लगा सकता हूँ। कर लिए, मिरर की जरूरत नहीं है संगवारी हो। ये देखो, बिना मिरर के तो पूरा, ये दादा, कैसे हो गया यार, फैला थे पूरा। चलो बस इतना ही लगाथों, ठीक है। सिंदूर भी लगे संगवारी हो। तो संगवारी हो, मैं हो गया हूँ वीडियो के लिए रील्स बनाए बर एकदम तैयार, है ना। अब मोला और कुछ मेकअप की जरूरत नहीं है संगवारी हो, मैं पूरा मेकअप कर लिया हूँ। तो कैसे लगे संगवारी हो आप मन ला मोर सिंपल से मेकअप ट्यूटोरियल? मेकअप ट्यूटोरियल मत समझो एला, आप मन ला एकर से कुछ सीखे की जरूरत नहीं है, काबर कि मोला पता है आप मन और भी एकर से भी कई ज़्यादा अच्छे से मेकअप करत हो। मैं तो कुछ भी नहीं, बस थोड़ा सा ही सिंपल सा, और 5 मिनट में ही कर लेथों संगवारी हो। आप मन ला वीडियो में दिखाए बर भले टाइम लगे मोला ज़्यादा, लेकिन बहुत जल्दी कर लेथों मेकअप ला, ज़्यादा टाइम नहीं लगे। मेन तो मोला हेयर स्टाइल में टाइम लगथे और बनाए में नहीं लगे, वो भी सोचे में लगथे कि कौन सा करूँ, कौन सा करूँ, ऐसे करके। तो ठीक है संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला कमेंट में बताओ मोला हेयर स्टाइल। ठीक है, अभी के लिए तो फिलहाल इतना ही। आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे कमेंट में ज़रूर बताओ संगवारी हो। अच्छा लगिस होही तो लाइक ज़रूर कर दूहू। अब चैनल में नया हो तो संगवारी हो अपन एक्स के गला समझ के सब्सक्राइब बटन ला दबा दूहू। तो संगवारी हो, जैसे आप मन हा इतना मया दुलार दे के 70,000 मोर सब्सक्राइबर ला करे हो, है ना, वैसे ही आगे और भी मया दुलार दूहू संगवारी हो वीडियो मन में, और जल्दी से जल्दी 1 लाख भी सब्सक्राइबर कंप्लीट हो जाही मोला लगथे, है ना। आप मन के मया दुलार साथ रही हमेशा ऐसे ही ना। तो चलो संगवारी हो, मिलबो नेक्स्ट और नया व्लॉग में। नेक्स्ट नया व्लॉग का हो सकथे देखथन, जो भी होही अच्छा ही होही। तो आप मन से वही में मिलहूँ संगवारी हो, मुलाकात होही आप मन से। तो चलो फिर बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।